बसल ही सब छौड़न के दिलावा में। दिलवा में बसल हो तो पेल ने बकचोदी के। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बसल ही सब छौड़न के दिलावा में। बट लौड़ा के बतिया बार बार बोल रहे हैं, लौड़ा के झाट हमार जल जाओ समझ नहीं आशीष भाई आगे बोल। नमस्कार प्रणाम, हम फिर से देहाती वीडियो मगहिया भाषा में एगो वीडियो लेकर आयल आशीष यादव के ऊपर। तो तुम चैनल सब्सक्राइब कर, इसने इसने एकदम छिनार वीडियो लेगो गड़फाड़ हो गया, ठीक हो। और तुमने मजा देते रहो, भैया के सपोर्ट कर एकदम चैनल पर सब्सक्राइब करके। तो वीडियो में बहुत मजा आवेला है, ठीक हो। तुमने वीडियो को पूरा देख, हम वीडियो स्टार्ट करेंगे। अभी मजा आएगा ना। एक पीस ही गे छौड़ी एक ही पीस माल है कहाँ हो आशीष भाई, कौन जिला में बता दे हम सुनिए ले। जमुई जिलावा में। और कोई जिला में एक पीस माल है आशीष भाई बताओ जल्दी हमरा। नवादा जिलावा में। बहन चौकिया में अगर कुत्ता लगा मुँह दिल के बहन चो नवादा हम होते में माल देखा जाए के को। एक पीस ही गे छौड़ी बहन चो फिर कान के नहीं एक पीस माल ही देख को धिचो डाला बोले था बोल बोल सुन ले तोरो हम। गया दिलावा में। देखी बहन चो पगला गले है गया जिला मेरा एक के माल के तो मिला बहन चो सारा रोडवा सब ऐसे उघार ले रहा। आशीष भाई डांस करो हो तोर मालवा लगो हम लाल चाट के मर जियो बहन चोद। अरे बहन चोदी देमी के नहीं गए एक पीस माले ही गिरंडिया बप चोदी हंसेंगे देमी तो छोड़ो। प्यारी समझ गई। होठवा अनार जैसा उठवा अनार जैसन गणिया हता जागे मन कर पेली पेली मारत रहियो माँ जागे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। मेकअप मार के घूमो हानी मेकअप मार के कहाँ घुमल बकचोदी बताती रंडिया पेलई हम। मेलावा में। मेलवा में घुमल तो पक्का ही बकचोदी गाय मारा जुगाड़ खोजो। एक पीस ही गे छौड़ी बाका दिलावा में। एक पीस ही गे रंडिया तू जिलावा में। भोसड़ी के बाप। एवा अगर वीडियो मजा आलो तो हमारे चैनलवा सब्सक्राइब कर ले, ठीक हो। इसने इसने वीडियो मिलते है तो गाँव फाड़ एकदम, और मजा नहीं आलो है तो बिलैया के कमेंटवा में गाँव मार ले बेटी चोत के, ठीक हो। तो वीडियो खाली टाइम पास के लिए बन ले, दिमाग पे मत लिया तो नहीं, सब कलाकार का मन इज्जत करे, ठीक हो।